हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, जुहार जे माँ समले। आशा कर समस्ते भल जब फ्रेंड्स, मुई भी भल अच्छे। आउ देख फ्रेंड्स, मुई केते दिन पर आज का वीडियो बनाऊे, बाबू लगे बने भी नहीं हबार, आउ बिजी भी एंता रही जाऊली, आ फोन बाबू दिए नहीं, से देखसी बोले आ बने भी नहीं होबार न वीडियो, कि मुझे टिके टिके बनाबार के चेष्टा करमी। आ देख इटा 7:30 हो गलान, हेले भी कुहड़ी पूरा एत बर्सी जी कहून। इटा मुझे जस्ट इटा उठली आउ बाहर ठिया हेली, देखला बेले केते पूरा कुहड़ी 7:30 ही थलानो, किंतु देखुन केना कुहड़ी सब पूरा बर्सी थला जे। आउ नो गच पाखा पखी इटा माने कुहड़ीटा सेंता गला। आउ इटा मैं घर के गली रन्हा घर के इटा ढुकुछे, ब्रेकफास्ट आई टिके भेणी भजा करमी, देखसी एटा अटा बाहर करी दउछे। तबे से फ्रिज ती अटा थिला देखली, बाहर करली। आ एखे देखु छे फ्रिज ती भेल भेणी थिबा के कहिगरी देखली, हाँ भेणी थिला एथि बाहर करली। तापरे इरा देखुन भेणी भजा करमी, भेणी आउ आलू मिक्स करिगरी भाजमी। तार पर देखो नीटा में भेड़ी के काटी नहीं, भल कर बेटा। हाय फ्रेंड्स, के दे केंदा अच्छा सबे तब बोल अच्छा केंदा अच्छा सबे कला में बोल छु अनप तू के दे तमे केंदा अच्छा बोल हमार आदि के देह भल नहीं न अच्छे तो डोबा थी। तार देख फ्रेंड्स, इटा मैं सीमई टिके खाई दूचे मो नास्ता। तापर आज कण रन्हा हे आप देखे देख फ्रेंड्स, इटा दाल झुनगा दाल आउ इटा बर्मा सुखी भाजी बेसन आ कलर पे एवं इटा टमाटर बेसार देखे रंगू। तार देख फ्रेंड्स, इटा झुरी कड्डी हो भजा आईटा करला बसई छे। इटा बैगन भाजबार लगी रेडी कर दी छे, दाल हैला भात हैला।
তারপরে দেখুন এটা বাইগন মে ভাজি করেছেন ফ্রেন্ডস ঢাপি দিয়ে সেজবি আর এড়া টমেটো রুতে দিয়ে দিছে দুইটা দিয়ে দিছে সরি পেঁয়াজ জুড়ে দিয়ে দিছে এইটা পুরো ভাজি হেবা ভাল লাগছে করলা ভাতে খাবার লাগি তারপরে দেখুন এটা করলা ভাজা ঝুড়ি ভাজা বাইগন ভাজা ডাল ওর মা খাওছেন এটা তুমি কেনতা কীর্তন মন্ডলী অরে বুয়া দুই গুন্ডা আনতে দেখুন খাই সাইড কি বসিছ তারপরে সন্ধ্যাবেলা দেখুন এটা কানা খাওছ বেটা লাল চনা দেখা হ্যালো ফ্রেন্ডস কে দেখুন ফ্রেন্ডস এটা মাছ অনা হয়েছে আর এটা আমি তাওয়ারে হি লাল করেছে আর দেখুন মস্ত 2 কেজি কেটে থিলা ফুটিছে রে বুয়া দেখুন কত সুন্দর লাল হয়েছে পুরা মাছ মানে তারপরে তারপরে দেখুন ফ্রেন্ডস এইটা সবু সে কটা নি খায় পেটি মানে ছুঁ মানে খাইবে বলে এটা লাল করে দিয়েছে এটা ভজা হলা মোর দুইটা বাকি ফ্রেন্ডস আমি খাই পি সাইলু ন এটা দেখুন বেট কেনা করিছনি মানে পকাইছনি এটা সবু সকলি করি শুইমুটা ঝারমি ঠিক আছে ফ্রেন্ডস গুড নাইট এ গুড নাইট কই দিও আদি অনা ভাল লাগলে প্লিজ মোর লাইক কে মোর চ্যানেল কে লাইক করব কই দে লাইক শেয়ার সাবস্ক্রাইব কই দে বেটা মোর বাউসি চ্যানেল কে সাবস্ক্রাইব করব বুলি যাব ওকে বাই বাই কই দিও।